भी और इते की समधन की राम ने बना दई जोड़ी लाल। अब जोड़ी देखियो, ईसे बन गई जोड़ी। के समधन हो रही लाल गुलाल, नैना जिनके बने विशाल, करवा रहे हैं करिया बाल, ऐसी चलत मरोरा चाल, और कहो तो के दई जाए, केवे को हम नहीं डराए, केवे को हम नहीं डराए। समधन हो रही लाल गुलाल, नैना जिनके बने विशाल, करवा रहे हैं करिया बाल, ऐसी चलत हिरनिया चाल, और कहो तो के दई जाए, केवे को हम नहीं डराए, केवे को हम नहीं डराए। उनके मारे तीर नैन कजरारे, उनके मारे तीर नैन कजरारे, सो राम ने बना दई जोड़ी। मारे तीर नैन कजरारे, सो राम ने बना दई जोड़ी। अरे मारे तीर नैन कजरारे, सो राम ने बना दई जोड़ी लाल। अब देखो समधन के आचरण सुनियो। चोर से केवे घर घुस जाओ, साव से केवे जागत रहो, फिर दोई पलीतों दे दो तेल, तुम नाचो हम देखें खेल, नाचो हम देखें खेल। अरे तुम नाचो हम देखें खेल। अरे सो भर भर खोवा मारो बसेता। अरे भर भर खोवा मारो बसेता, कहे राम ने बना दई जोड़ी लाल। आराम से दादा। असल में तो गत कहाँ विधि है दादा जी, तुमसे कह रहे हैं। अरे खेत बिगाड़े दूबा कास ने। ध्यान दीजिए शब्दों पे। खेत बिगाड़े दूबा कास ने और दारू ने बिगाड़े जवान। ऐसे ऐसे लड़का जवान इस दारू ने सब रसातल में मिला दए। खेत बिगाड़े दूबा कास ने और दारू ने बिगाड़े जवान। और लड़का बिगाड़े हैं बहुअन ने। अरे लड़का बिगाड़े हैं बहुअन ने, आधी रात फूंक दए कान। और दूसरी बात ध्यान दीजिए बिल्कुल, ऐसो गंगा कसम होवा रहो। पंडित जी तो पैदल जावे, वेश्या देखो चले विमान। और दूध दही रे गलियों में बिक रहो। अगर कहूँ 1 किलो घी लेके निकर जाओ तो हो सकत कि कहूँ दोपहर तक फिरने पड़े 10 घरे और वो कहूँ गाहक नहीं मिले। और अगर कहूँ दारू को पगुआ लए हो तो अब भाई मेरे को 5 मिनट नहीं लगे और बिक जे। हाँ। अगर कहूँ इन्होंने को 2 किलोमीटर लेके जाने हुज्जे तो कहें पानी भर रही बात। तुम तो इतना ही बिलेरो ले आओ, चाहे अपने पंडित जी पैदल चले जाएं 2 किलोमीटर। हाँ। पंडित जी तो पैदल जावे, वेश्या देखो चले विमान। और दूध दही रे गलियों धरे बिक रहो, मदरा की देखो खुली दुकान। दूध दही रे गलियों में बिक रहो, मदरा की देखो खुली दुकान। साचों के फाके पर जावे, लावर बैठे लड़ुआ खाए। ईमानदार आदमी के घरे जज्जे सो हो सकत के कहो, दो पैसा हाथ में नहीं मिले। काहे नहीं मिले? कि समय से विपक्ष है वो नहीं।